सेवालाल महाराज। Hello, hello. लाल सेवालाल। ए लाल, लाल बाबा लाल। ए लाल, लाल सेवालाल। ए लाल, लाल सेवालाल। ए लाल, लाल हीरा लाल। ए लाल, लाल बाबा लाल। ए लाल, लाल सेवालाल। ए लाल, लाल सेवालाल। लाल, लाल, लाल सेवालाल। भाला, भाला। आजो, आजो रे, आजो बाबा लाल। लाल, लाल सेवालाल। ए लाल, लाल सेवालाल। ए राम रे राम राजा राम। भाला। ए राम राम सीताराम। राम राम सीताराम। ए राम राम सीताराम। ए राम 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 राजा राम। भाला। आजो आजो रे आजो राधे सोमा। राम राम सीताराम। हे राम राम सीताराम। हा हो। राम रे राम राजा राम, लाल रे लाल सेवालाल। एक लाल पृथ्वीरो मोल वेगो। आयवाळो भूत भविष्य वर्तमान जाणेवाळो सेवाभाया भविष्येर वात केगो, भविष्येर वात। कारण असो दन आवगो छ, खरो काई खोटो काई हमनेन कळरोच कोनी, कळरो। संत लगे देखा पुराणो। वा, वा। जन जन कटी रे रे नारा। वा, वा। साधु लगे देखा पुराणो। कटी रे रे नारा। साधु संत लगे पुराणो। साधु संत लगे पुराणो। विनाश यारो। जना धर्मेर हानी वे जाया। वा, वा, वा। नीती धर्म से भुला जाया। दया कोनी आवा मानवेने। साधु संत लगे पुराणो। साधु संत आंगेर विचार के दिने। आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा। विनाश कना आवगो छ महाराज। कालेती चार दनेती टीव्हीर माई, पेपरेर ऊपर सांभळरेचा, मोबाईलेर माई दकारोच, कोरोना ऊंच मुंडी काढ लिदोच। निश्चित कधीतरी बापन बेटार जमरो कोनी, भाई भाईरो जमरो कोनी, पती पत्नीरो जमरो कोनी। ई नातो तगातो भूले लागो करता कोरोना ऊंच मुंडी काढ लिदो आहे। कोरोनारो अर्थच करो ना। काईतरी करीछे, पछ काई करीछे भा? दुधेर माई पाणी भेळे कतो जो अंबाजी महाराज के जको लेनी लोक, पण ई 70% लोक पाणी भेळ भेळन धापन पिवस। हा। म्हणजे फरक आतच करन केरेचा। साधु संत लगे पुराणो। साधु संत लगे पुराणो। जना धर्मेरी हानी वे जाया। रामसेठ बुला जाया। गया कोनी अवमान केलो। साधु सदा लगे बुलाले। हो जात पातलेम बुला जाया। संस्कृतीर ज्योत वलाया। काळ लाग कोनी मानवेलो। साधु सदा लगे पुराले। जना धर्मेर हानी वे जाय। धर्म काई छ ई वात कळरी कोनी हमने, हम केरे छा हम गोरमाटी धर्मेर छा। पण साधु संत केलाग, महाराज संत तुकडोजी महाराज कछ। ध्यान दो रे, वाचाल तर वाचाल, शिकाल तर टिकाल। खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. बाप आवडा काबाड कष्ट करतानी वो बापेन बोले सारू बेटा कन वेळ छेई छा। हा। जे बडे थाटेती वाया करन लावच, बोडी सासू ससरेन देखेनी। वाह। पछ आपणे कन कत धर्म छ? धर्मेरो मूळ पाया छ दया, धर्म का मूल है। पाप मूले अभिमान, दया धर्म न छोड़िए, जब लग घट में प्राण। साधु संतेन कळवळाती केरे छ रे वो, काळ कन आवगो काळ। जात पातलेम भुलाया। संस्कृतीर ज्योत वलाया। काळ लाग कोनी मान केलो। साधु सदा लगे पुराणे। सतलोकूर हानी वे जाया। बनविया भाया रो घरानो। साधु सदा लगे पुराणे। जात पात नेम धर्म ई काई कळरो कोनी। भजनेती शिकावछा, केती शिकावत? शाळेर माई बी शुद्ध वाची वाते शिकावछा हमने ना। करतानी केरे छा प्यारे सज्जनो, आयवाळ दन खूप काई कठीणेर छ। बच के रहना बाबा। अब केती बचेर छ? आंगणा बारक्या छोरा रोवा, याडी पहाट उठ जावा, छोरा ओर बराबर उठगो को तो रोयेन लग जाव, काम करे देनी। जना याडी वोन डर वताव, डर। हा। ए बेटा, रो मत रे, वाघ आव जाय। ए बेटा, रो मत रे, वाघ आव जाय। सासीच रामकिशन महाराज, आप केती चमकरे छा, वाघेती क मनक्याती? मनक्यातीच नी। आगाडा वाघ कोनी वेतो, तरी वाघेरो डर वेतो महाराज। आप तो घरे घरे माई वाघ निर्माण वेगे, सामळरो कोनी। ऊ केरो छ जंगलेर राजा म एकलो छू करन कच। पछी ये मनक्यान कळे सारू ई भगवानेरो भजन, भगवानेरो। अन्यायेरो जोर वाढ जाया। सतलोकूर हानी वे जाया। बंधेलिया भाया रो भजनो। साधु सदा लगे। हो बदल जाय निसर्गेरो नेमाट। परमार्थेर वेला जाय सीमा। एकेला तेरो समारा। साधु सदा लगे पुराणे। अन्याय जोर वाढगो महाराज। आता तरी लोक शांत बेटे वेरे छ। गचप गचप घणमेती खुना देरे छ रे, बस करो कच, बस करो के दे। पण काई काई जर दिटे तो महाराज झगडाच खिचेर तयारी छ। हा। अन्याय जोर वाढगो, भजन तो कळेनी, काई केरो जको सांभळेनी, आणि सांभळेनी पण ऊ शेरे अंगात काढून उभर जावस। असे काही ठिकाणचं महाराज, आता तरी ठीक छ महाराज, महाराज भळगेच करणी तो एक बाईन एक माटी जर रको नी काय, झगडो वेन वेळ लागेनी। करताणी खरेचा अन्यायेर जोर वाढगो, सत्य लोकुर हानी वेजारी छ। बंद पडो भायारो भजन, ई वेळ चली जाव छ। करताणी आपण खेरेचा उन्हाळेर माई पावसाळो खूप वेरो, निसर्गेरो बदल जायले मागा। परमादेवला जाये सीमा। एकेला रसेरो छामारा। साधू संताला जागे पुरावे। निसर्गेरो नेम बदलगो महाराज। मरगेर माई पाणी पडछ, अपेक्षाती लोक वाट देखछ, आपणच काई चातक पक्षी वाट देखछ महाराज। आणि निसर्गेरो मरगेरो पाणी पिदो तो आदर पाणी पिवच, नी तो आयुष्य वर्षभर हनूच वाट देखतो रच। ओन कच नेम महाराज। थोडाशेको नेमेर विचार जर किदे तो आपण कुणशीच पारडाम बेसानी। कारण आपण काई सजकोच कळेनी। आचो केन कच, बला केन कच, बड़े प्रेम से रहना बाबा दुनिया में इंसान रे। प्रेमेती रेछ्या, मीठी वाणीती बोलीछ्या। कारण बेकार मनक्या सुद्धा ए संगतेती आगोरो उद्धार वेजावच। ए साधु संतेर धुळेती भाटारो उद्धार वेगो, तम हम तो मनक्या छा। अरे वेगो उद्धारेरो वेजाय जु विय, पण कमीत कमी काई केरेच इतरी सांभळन आपणेन वागेर छ। कारण ई काळ कठीण वेरो छ, उन्हाळेरो पावसाळो वेरो छ, बरसात वेगी महाराज कालेर बारी, NDRF जको टोळी टोळी मंगावू लागो न गामेन गाम बचावू लागो। हा। पछी एरलार कारण छ ई जबाबदार मनक्याच करताणी वासनार बळ जाया भोगी। होत नरकेरी वाट उजागी। वाईट कर्म भोगाय जीवन। साधू संताला जागे। परमार्थ केन कछ, परमार्थेरो अर्थ छ महाराज दुसरेन आनंद देणो, दुसरेन सुखी करणो। आपण तरले काय न बल दुजा तारणे हेची धन्य। हा। पण केरी के पर भरोसो छे छा? जसो करियो वसो भोगणो लागत, भोगणो लागो। केरो केना के परा भरोसो, करवसो, करवसो मळेवाळो ईश्वर। वा, वा। केरो केना के परा भरोसो। केरो केना के परा भरोसो। हो, यादी असो सवारेरो कसो। दिनो जन्म वोरोच भरोसा। समजना मत करना। जो के बराबर। करताणी साधू संत के दिने, नको नको मना गुंतू माया जाळी। हा। काळा आला जवळी ग्रासावया। केरो केना के पर भरोसो छ। वा। रामकिशन महाराज केतु आवच के, जेन आपणो केरेचा वोच घरेर भार काढ देरेच। हा? जेन मारो जे आत्माराम बेटो छ, जेर भरोसे चाल रे छा, ऊ सुद्धा छोडन चलो जावच। प्रत्येक वातेन मर्यादा छ महाराज। आणि जते ताणी छा, वताणी आपणेन करले छन, जसो करिया वसो हिस्सो मळेवाळो छ। डॉक्टर छोरा जर वेगो तो बापेन कनाई वेटो दिनोच काई? देनी भाई, चटा तोडन मग तू शाळा शिकायची, से भूल जावच। कारण केरेचा तमारो कर्म कसो रेचा, केरो केना के बराबर। केरो केना के बराबर। याद यादो सवारेरो कसो। दिनो जन्म वोरोच भरोसो। समजना मत करना। मायरेती जाणोच सासरो। आपण सासरेन जावाळचा भेन काय? पण सासरेर माई आसरो लागच महाराज। हा। आपण नातो देखाचा, कोईतरी आपणो कनेर वेतो धुंडाचा। वा। आपणे नाते माय नातो वेतो वत मनक्या पग नाकच। आसरो देखच आसरो। मायरेन करताय मजाक करेचा महाराज, को मजाक करच। छोरीर वाया जर कर दिने, वळा दिने। आणि जना वो सासरेती मायरेन आवच। हा। जना पछ बेटीर हिशेर याडी काम करच। वाह। बोडीन काई केयची। बोडी जर वठाडीन की बेटा, बाईन वठाड मत। सासरेती आयच सासरेती। आहा। 4 दन रेवाळच पामणी। सोयद। कवडी मजाच महाराज। माहेरेर वात केरेच आपण माहेरे। वो बेटीन आवडा आसरो दच की माहेर सासरेन चलेगीच करन अतरा आधार मळच। पण सासरेर माई जर आसरो लेर विय, वो भगवानेरो आधार छ महाराज। आपुला तो देव एक करुनी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नहे। पछी ये आसरो ले सारू, ये मनख्यारो जन्मच करताणी केरेचा, वोर सारू जेर ऊपर भरोसो छ। सते व्हावो शरीर संपत्ती। अरे भाई वाह। अंग जागा मळा करावती। ये पिता जरी कोणी गेला गे बराबर। सत्य व्हावो शरीर संपत्ती। यंग जागा मळा करामती। ये पिता कोणी मळा। गेला गे बराबर। सत्य वागो, खरो वागो, सत काम जगत में किया, आचो काम करो महाराज। कर्म लखरोच भेन काई, बाकी सेवा ते भुला जाय। हो। केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती। प्रस्तुत प्रसंगी संदीपानेरे घर कृष्ण भगवान आणि सुदामा दोई र महाराज। हा। वरून खायेन गुरु दिनो तो चणा दिनो तो काय हम किस भुगड़ा अतरा को दिनो रे। आबी कृष्ण भगवानेन देणु लागच करताणी वर हिसो वंजावच करताणी सुदामा खाल्लो। सुदामा खालेर बाद दिटे काय महाराज आयुष्यभर बाटी बाटी खाय सारू तरसणू लागो। पण वोन मालम हेगो की आपणो कर्म असोच लागो, आपण चूक करनाकेचा वर भोगणूच लागच। शेवट भगवाने सामू दोष दिनो कोनी। कर्म भोगन संपाय महाराज, कर्म भोगेशिवाय संपेनी। भगवान कोण एखादी देवेर देव, देवेर बाप जरी वेगे, चुकेवाळो छेनी, चुकेवाळो। करताणी अंगेर जागा जर मळार विय, तो वन कर्म आचो करणू लागच। कर्म आचे किदे की जागा मळच, कु मळच। शाळेर माई छिजा बरच 10, 12, 20, 25 एकी शाळेर माई, एके वर्गेर माई, शिकायवाळो मास्तर सेन एकलो शिकावच। मात्र जे समजन लेवाळो छ, शिकेवाळो छ, उ शेरे आंग जावच महाराज। शिक्षणेर माई पेलो नंबर आवगो, मेरिटेर माई पास वेगो, ओर नंबर लागो की उ खुर्ची बेस जावच, खुर्ची। पछ वोन जागा कर्मेती मळी केती, हा? बुद्धीतीच मळी महाराज। हा, करताणी कर्म जसो करियो, वो जागा मळेवाळ छ। तमार कन पिसा जरी वेतो, ई श्वास मळेवाळो छे, करताणी करेचा। बाप बोलो, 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 बोलो। हा, हो बाप कसा बेटा मारो पोतो। जीव जीव होते ताणी नातो। देखेवाळा छेती तिता। वा देताणी ना तो। देखे बाळा छेटी ती। करताणी प्यारे सज्जनो, बापेन वाटच मार बेटा छ, मार पोतो छ। पण कते ताणी छ रामकिशन महाराज, जते ताणी जीवेम जीव छ वताणी नातो छ मा। कायमेरो नातो तोडन चलेगो देऊ भिया, फेर होटो आयवाळो छेई। मात्र जसे प्रकारे ती हमार प्रेमी भगवान टेलर हॉटेल आईची आठवण येर मालक, रेवाळ कारखाना देवीनगर, एनरो केणो छ, एनरो प्रश्न कोणी विचारी छ मनक्या की भाई, महाराष्ट्र ऊपर सत्ता आंगड्या केरी वेती, आंगड्या येवनेर सत्ता येती। जे येवनेरो नाम छ निजामशाह। ई सुरुवातीर सत्तारा होती ती, नंतर आतो आतो आबा मोदीजीर सत्ता आवगी छ, तो तम बी हुशारी ती रो, शिंदेर सत्ता आवगी छ। आणि ई वात कळे सारू हमार ये बिचारे प्रश्न छ, ठीक छ, मती के हो। कारण मारो काम छ समाधान करेरो। आणि समाधान वियो तो वातेर कोईतरी निदान लागच। आणि समाधान न वे तो हमार भगवानेर केणो की महाराष्ट्र ऊपर सत्ता वेती, ऊ वात वेगी, पण पाच पांडवेर माई सावो कोण? आहा, पाच पांडवेर माई सावो जरी विये, जेरो सावो नंबर छ ऊ पेले नंबरेरो कर्ण छ। वा रे भाई वा। वरो सावो नंबर छेई, ऊ छ पेले नंबरेरो कर्ण, वो लियाय आपण सावे पर। आहा। कारण वो वात गुपित हमार राजाभाऊ भगवान राठोड गारगुटी तांडा एनूर सामती पण 51 रुपया, उत्तम सीताराम चव्हाण गारगुटी तांडा एनूर सामती पण 51 रुपया आणि हमार क्लासमेट भगवान टेलर एनूर सामती पण 51 रुपया भेटी आवच। बाप केरो छ, से नातो लगावच महाराज, पण ई नातो कते ताणी छ, जते ताणी जीवेम जीव छ। आतला श्वास बाहेर गेला, बाहेरचा श्वास आत नाही आला, त्यालाच म्हणतात माणूस मेला। जताणी श्वासेम श्वास छ वताणी सेवा ते वेवाळी छ, ई नातो पुन्हा लागेवाळो छेई। लगा बागा लगा माता यागा। कर करणी करमेना जागा। पड जाया करमेरो भाव। बोलो, बोलो, बोलो राम रे। ओर सारू ये जीवनेर माई लगा बाग, नी तो मत लगा आग। बेटे बेटे केवाळ बी खूप छ महाराज, आचो छ करताणी न केवाळ बी खूप छ। हा। करताणी लगारी वे तो बाग लगाय तो सुंदर फूल देखेन मळिये, सुगंध मळिये, पर्यावरण बदल जाय, विचार सुविचार बदल जावच महाराज। राहणीमानेर माई बदल पड जावच। देखो तम सांप्रदायिक मंडळेर आणि बाकी लोकूर माई फरक। हमारा अंकुश साहेब, कारण बदलेर केरे छा आपण, की आपण कत छा, तर थोडासेको जाण रेनी मनक्यान। करताणी जो ये आचे विचारेर माई आव, कारण असो वेळ पुन्हा मळेवाळ छेई। ओर सारू जेर सारू आपण आता मेले छा। बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर। बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर। तमने ना वडील लोक चाल पडी कोणती? थोडासेक तो भेळते जाव रे। बटीन बटी जोडते जाव नी। लढाई मारे रँग शे रँग उभर जावचं। जेव्हा खचतो हा पाया, तेव्हा कोसळतो हा घर। जना बाप चले जावच, घरेर शोभा चले जावच। याडीर आधार तुटगो, बाल बच्चा छेंडी उडगी महाराज। करताणी असो जन्म पुन्हा मळेवाळो छेई रे। तारी बेटी डाले मारो। बाबू बोडी डाले मारो। बापेर आठवण करतानी रोयवाळ बेटी आणि बेटीन वाट लगातू रोयवाळो बाप। आज ये प्रेमे माईती, ये ऋणे माईती मुक्त वेगे महाराज। बापूजी चलेगो। बाप रोयनी रे, पण रोवच जना बेटी वाट लगावच जना। सारी तांडो भर वाट लगावच, बाप बाजूरे जावच। हा। जो वो प्रमाणाती से लोक एकेलार एक जावच, पण बेटी दुरेतीच क्रोध करती, रोती आवच, ऊ आठवण करन केरच। सण त्योहार आयो रे काना, एक वेळा यादे बापू केना, जना मूर्ती देखेना मारो दादा। बापेर मूर्ती डोळ्यार माई, हृदयेर माई वसाताणी, चलेगो आपणे माईती करताणी। आज उनुर गोड जेवणेर निमित्तेती, तेरवी निमित्तेती आपण तमाम से भळगे। हा। भगवाने सामू विनंती कररे छा। म ये दोई भाईना असरोबा आणि दशरथेन भजनेर माध्यमेती विनंती करेवा। बाप स्वर्गी जाण्यासाठी संकल्प करावे मना भावे पोटी। हा। बापेन जर जागा आज मळाय सारू विय, तम जे संकल्प किदे छो, संकल्प कोसान ले जाव। भेनेना याडीना आधार दो। आपण बापेर नाम न वाई न जाव, बदनाम न व। उनुर विचारेती पगे पग मेलताणी आंगेर संसारेर माई तम पदार्पण करियो, वो विचारेती चाल्यो, असा अपेक्षा करू छु। आणि मारे विचारेन मारे पुरता म पूर्ण विराम दू छु। बोलो सेवालाल महाराज की जय। Hello, hello.